बलौदाबाजार बिलाईगढ़ ब्लॉक के जमगहन म एक अइसे मामला आघू आए हे, जिहां जमीन खरीद के ओकर रजिस्ट्री के पइसा घर जाके देहे के नाम लेके तबादला नामा करा के जमीन के रजिस्ट्री करा लीस अउ पीड़ित ला आज तक पइसा नइ मिलिस। दरअसल पीड़ित के बेटी अउ सरपंच प्रतिनिधि के अनुसार पीड़ित राम प्रसाद मल्होत्रा के बहरा म स्थित 5 डिसमिल जमीन ला वीरेंद्र साहू ह अपन पत्नी के नाम म खरीदे रहिस, जेकर रजिस्ट्री भी हो गए रहिस। फेर वीरेंद्र साहू के द्वारा पीड़ित राम प्रसाद के रोड किनारे लगे जमीन ला तबादला नामा कर रजिस्ट्री के नाम म जमीन के पइसा ला घर म देहे के बात कहि के आज तक पइसा नइ दीस, जेकर से परेशान होके पीड़ित परिवार जिला कलेक्टर ले अपन हक पाए बर आवेदन प्रस्तुत करे हे, फेर अभी तक पीड़ित ला न्याय नइ मिले हे। हालांकि ये मामला म खरीदी करइया व्यक्ति ऊपर धोखा म रख के तबादला नामा कराए के आरोप भी लगाए हे। अइसे म अब ये मामला जांच के विषय बने हे। जा। अपन के गांव म जमीन से कुछ विवादित मामला हे, का हे जी पूरा मामला? वो ह सर, राम प्रसाद मल्होत्रा के जमीन हे, ओला ना बीरेन साहू हर ले रहिस जमीन जे ठो, तेहर दूसर बहरा नाला ले रहिस हवय। अउ हा एला मतलब काय हा अनपढ़ आदमी हे, बेचारा बाहर म कमाए खाए जाथे, तो हर ना वो जगह के ला छोड़ के हा रोड तीर के जमीन ला रजिस्ट्री करवा के ओला बाकी जो बची ते पैसा ल मैं दहां करके बोल रहिस हवय, अउ ओला जाके वहाँ रजिस्ट्री करवा लिस। अउ पैसा बहुत ज़्यादा हे चाचा रकम करके ओकर विश्वास पात्र कर ले रहिस ओला, वो राम प्रसाद ला। तो चल कोई बात नहीं, घरे में दे पैसा ला कहिस। अब वो आइस घर, तो घर में ना पैसा ला नहीं दिस ओला। तेकर बाद वो जाके ओला बोलिस कि पैसा ला देगा करके, तो नहीं दिस ना। तो वो जाके तुरंत 2 दिन बाद जाके रजिस्ट्रार ऑफिस में आवेदन दे दिस कि मोला जो शेष राशि है, रकम जो मिलना चाहिए, रोड में जो जमीन है तेकर, तेला मोला मिलना चाहिए, तेला नहीं दे करके वो आवेदन दे कि रद्द कर देवा रजिस्ट्री ला करके। तेकर बाद भी वो मीडिया कर्मी है, मतलब बीरेन साहू है, तो अपन मीडिया एती ओती पढ़ लिख के ना अपन मतलब कहना चाहिए व्यवस्था ला बना के वहाँ अपन रजिस्ट्री सब चीज़ करवा के ओला क्या बोलते हैं ओला, सत्यापन, प्रमाणीकरण, जिम्मेदारी सब चीज़ करवा ली। आप मन सरपंच, आप मन अपन स्तर से का प्रयास करे हो दोनों पक्ष ला समझाए तो बर? समझाए के लिए कोशिश करें सर कि मतलब बोले हन बीरेन साहू ला कि भैया जो भी अगर राशि आत होही, जेन भी रेट है, तेला बीच में आपसी में बना लेवा और आप ला जमीन ला दिला देबो, ऐसे करके बोले हन। तो मैं तो भैया पैसा दे चुके हैं बोलथे अक्सर जब भी बातचीत करथन तो। तब वो टाइम हमन एकर बाबूजी भी कहेन कि आप भाई, आप पैसा नहीं पाया तो कर लिए कलेक्टर साहब कर आवेदन करा और जावा वहाँ शिकायत अपन दर्ज कराओ करके ओला बोले हैं सर। आपका परिचय? मैं बीच में समझो भैया। अच्छा, जमीन के एक मामला है, का कुछ है पूरा मामला? अंबिका पति बीरेंद्र साहू, जो निवासी डोकरीडीह का है, और ये राम प्रसाद मल्होत्रा का ज़मीन कुछ साल पहले खरीदा था, जो बहरा ज़मीन को रजिस्ट्री पहले हुआ था, बहरा ज़मीन को रजिस्ट्री हुआ था, और ये आदमी जो है, ये मेरा ज़मीन नहीं है करके रोड किनारे ज़मीन को तबादला नामा करवाया, और तबादला नामा के सामने जो भी अंतर की राशि है रोड किनारे का जो ज़मीन का रेट, उसको मैं दूंगा करके हम लोगों के सामने हुआ था, और वो राशि को आज तक इस गरीब आदमी को नहीं दिया गया है। और ये आदमी आज न्याय के लिए दर दर की भटके खा रहा है, ठोकरें खा रहा है, और कभी तहसील न्यायालय जा रहा है तो कभी एसडीएम कार्यालय जा रहा है, और इसके पक्ष में कोई भी अधिकारी कर्मचारी इसके जो है न्याय नहीं कर रहा है। उनके